प्रिय दोस्त नमस्कार। हम आप लोगन के बीच में ई जौन अलीगढ़ का सच्ची घटना बा, सास दामाद के लेके फरार भइल बाड़ी, ऊपर गीत बा आप लोगन के बीच में सुनावत थी। देखे कल युग में कैसन व्यवहार हो गईल, देखे कल युग में कैसन व्यवहार हो गईल। सास दम दे के लेके फरार हो गईल, सास दम दे के लेके फरार हो गईल। माई बेटी का रिश्ता तार तार हो गईल, माई बेटी का रिश्ता तार तार हो गईल। सास दम दे के लेके फरार हो गईल, सास दम दे के लेके फरार हो गईल। अलीगढ़ के बा सत्य घटना, बेटी के टूट गईल सोचल सपना। अलीगढ़ के ई सत्य घटना, बेटी का सोचल टूट गयल सपना। चर्चाए गौआ जवार हो गईल, सास दम दे के लेके फरार हो गईल, सास दम दे के लेके फरार हो गईल। बेटी माए का रिश्ता तार तार हो गईल, सास दम दे के लेके फरार हो गईल, सास दम दे के लेके फरार हो गईल। देखिए विधाता दुनिया किधर ही जाता, देखिए विधाता दुनिया किधर ही जाता। भूल गइल बाटे लोग रिश्ता और नाता, भूल गइल बाटे लोग रिश्ता और नाता। प्यार के नशा, प्यार के नशा सवार हो गईल। सास दम दे के लेके फरार हो गईल, सास दम दे के लेके फरार हो गईल। देखी कल युग में कैसन व्यवहार हो गईल, सास दम दे के लेके फरार हो गईल, सास दम दे के लेके फरार हो गईल।